विकसित भारत संकल्प यात्रा के तहत प्रदेश के अलग-अलग जिला में केंद्र सरकार के कल्याणकारी योजना के जानकारी दे बर लगातार शिविर के आयोजन करे जात हे। ए कार्यक्रम के समीक्षा करे बर केंद्रीय पेट्रोलियम मंत्रालय के संयुक्त सचिव और जिला के प्रभारी अधिकारी आशीष जोशी ह आज बलौदाबाजार कलेक्ट्रेट के सभा कक्ष में विकसित भारत संकल्प यात्रा के संबंध में अधिकारी मन के बैठक लीन और अब तक के करे गए प्रयास के समीक्षा करिन। ए बेरा म केंद्रीय सचिव के कहना रहिस हे कि भारत सरकार की योजना के पहुंच 100% हितग्राही मन तक पहुंचाए के प्रयास करना चाहिए। जहां भी कहीं कोई कमी हे, ओखर जानकारी दे जाए, जेखर से समस्या ला तत्काल दूर करे जा सके और हितग्राही मन ला उनखर अनुकूल योजना के लाभ दिवाए जा सके। बैठक में प्रभारी कलेक्टर नम्रता जैन घलो मौजूद रहिन। उनला भी केंद्र सरकार के संयुक्त सचिव डहार ले जरूरी निर्देश जारी करे गिस हे। ए मौका म केंद्रीय अधिकारी के कहना रहिस हे कि प्रधानमंत्री के मंशा के अनुसार आवास योजना, उज्ज्वला योजना, आयुष्मान भारत योजना, मातृत्व योजना, जल जीवन मिशन, किसान credit card, soil health card, मछली पालन योजना, उद्यानिकी, सहकारिता, महिला बाल विकास, पशु चिकित्सा समेत अलग-अलग योजना के जानकारी ग्रामीण लोगन मन ला विस्तार से दिए जाना चाहिए, ताकि ओमन के द्वारा अधिक से अधिक फायदा योजना के लिए जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।